सारे बहन भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम बेबे। एक बात बताऊंगी बेबे, सारी बचपन की बात याद आवे है। के तो बचपन में था अर के बुढ़ापे में आ गया। एक छोटी ही कल बताई थी बात, वा गेरी नहीं है बेबे, आज गिरवाऊंगी बचपन की। बेबे, बाबू की रोटी लेकर जाया करती, और जितने भी हाली फेट दे, वो मन्ने रोज न्यू कहंदे, "ए बेटी, तू क्यों दुखी हो रही सै? ए, तू पढ़ी क्यों ना? देखे, सारी छोरी स्कूल में जावें तड़के नहा धो के, तेरी गेल्या पाणी ल्यावें, तेरी गेल्या गोबर गेरे, तू तो आ जा खेत में और वे चली जा स्कूल में। वे तो देखे छां में बैठे और तू हांडे घाम में।" अरे, मेरा समझ में ना आवे उनकी बात, मेरा छो उठे, मेरा क्यों उठे? मैं न्यू कहूँ, पाछे लाग रहे हैं सारे काका ताऊ। बता, मेरा तो कोई ना जी करता पढ़न, मेरा तो रोटी देण ने जी करे, मेरा तो खेत में काम करण ने जी करे। बेरा है क्यों? बालक थी, इब जवारा तो झाला, जवारे का तो चल नहीं। रोटी रोटी ले जा अपनी माँ पे, और एक दराती ले जा, एक पल्ली ले जा। और तो मेरा बाबू हल जोड़या करदा, 4 बजे जोड़ जांता बेचारा उत हल। 4 बजे हल जोड़ जांता, एक तो दही का कटोरा पी जांता और दो रोटी बासी और ऊपर इतना घी, वो खा के और हल जोड़ जांता। और न्यू कहंदा, "बेबे, मेरी रोटी लाइयो 12-1 बजे।" छक्का जोटा मार लेंता इतना हल तै, सांस नहीं लिया करता जोड़े पाछे एक बार। अच्छा, 1 बजे जांती मैं। अच्छा, फिर 1 बजे जांती तो न्यारा न्यार खड़्या रहा करता। अपना काट दी न्यार और पूरा भारा गट्ठड़ कर दी। पल्ली बिछा के उड़े और कोलियां कोलियां उड़े ढेर मार आंती। बळदां ते खाया नहीं जाया करता। क्यों? दो दो तो रोटी दिया करता मेरा बाबू, इतनी भार्या भार्या। और ये कितना घी खुआया करता ना। मेरे बाबू की कटोरे में रोटी जाया करती, और कटोरा था। दो दो रोटी बळदां ने देता, घी की गेच, रोज का पाइया घी एक बळद ने दिया करता। और न्यू मेरी माँ दिया करदी, कदे कणताई नहीं देती। और न्यू कहंदा, "देखे बळदां की रोटी, हाँ, रोटी तैयार है, तू घबराओ ना, जा तू हल जोड़।" और मेरा बाबू का कदे चरमा और कदे शक्कर बेणी और कदे बूरा बेणी और कदे आलू प्याज के परोंठे मेरी माँ। बेरा क्यूकर तारया करदी मेरी माँ परोंठे। घी में तो चून बेनती, अच्छा गेरती घी, और फिर उसमें थोड़ा दूध गेरती चून में निखड़ू, और फिर उस मसाला बना के आलू प्याज का, और भर के, और न्यू के न्यू पर घी लसेड़्या करदी। न्यू के न्यू पर अच्छा न्यू गर्या गर्या ला के तवे पर न्यू गेरया। फिर उस कच्चे चून पर फिर लसेड़ और फिर पता नहीं खाता खाता इनसे का आदमी। रोटी तो एक आधे दिन जा करदी ना, कदे परोंठे, कदे चरमा, कदे उसका हलवा, कदे उसकी लापसी, कदे उसके शक्कर, कदे की बूरा, ये गलत रे चले आंदे मेरे बाबू के तो। हाँ, और रोटी देने में मजा आया करता मन्ने भी। गेल्या खाती उड़े, और उसका जवारा पाड़ के गेरन थी। मेरा बाबू न्यू कहंदा, "बेटी, पढ़ लिया कर तू, तेरी माँ गेर देगी जवारा, तर रोटी दे जाएगी।" ना बाबू, जिसा ज्ञान आड़ा आवे है ना, मन्ने स्कूल में कोनी आंदा। अच्छा भाई, मेरे बाबू आगे जाकर रोंती, "माँ बाबू, ये है ना मेरे ताऊ और मेरे काका रे, मैं कदे इनका सिर फोड़ दूंगी, ईंट मारूंगी, ये मन्ने खिजावे हैं।" के कहे? मैं न्यू कहे, "हांडे गाम में, हैं, स्कूल में ना जानती।" अरे बेटी, बात तो ठीक कही, तेरा छो क्यों उठे? माँ बाबू, मेरा तो छो उठे है। क्यां तै उठे बेटी, पढ़ ले, तेरी जिंदगी बन जाएगी, हैं, मैं तो हांडूं हूँ तेरी माँ खेतां में, माटी में माटी हो रे, अर तू तो जिंदगी बणा ले बेटी अपणी। तू देखे पढ़ जाएगी, या ताणी बेटी का कोर्स करा दूंगा, लवा दूंगा। मेरा बाबू नै बहुत प्यारी थी, घणी प्यारी थी। अच्छा, वो भाई भलो भलो, भलो भलो मेरा नाम लिखा दिया। देखे मेरी बेटी, देखे न्यू रे पीसे ल्यावैगी, तनख्वाह ल्यावैगी, अर मेरी बेटी देखे न्यू, तू मास्टरनी बणी है, तू डंडे मारेगी, तू बच्चां नै पढ़ावैगी, तू बच्चां का जिंदगी बणावैगी। भाई, वो घणी बात बताता। भाई, मैं समझ में आ गई। मैं कहा, मेरा बाबू इतना लाड करै मेरे तै, अर यो बात ठीक है। चल बाबू, मेरा नाम लिखा दे। मेरा बाबू नै मेरा नाम लिखा दिया भाई। भाई, कोन्या जी लाग्या स्कूल में, बाबू बना। न्यू तब के ही मारते, जणू तो बालक के मारया करै ना माँ के, न्यू मेरा बाबू के मारया करते। घणा प्यारा लाग्या करता मन्नै, मेरा बाबू नै मैं इतनी प्यारी लाग्या करती। तीनूं भाइयां तै मैं बत्ती प्यारी थी मेरे बाबू नै। अर तो भाई, बाबू कोन्या जी नहीं लगता, सांझ नै वो आंता ना, फेर गेर कै झोला, फेर खेत में भाज जाती। मेरी माँ रोटी दे आंती इतनै, अर जिवारा भी पा, आ री माँ, दे आई रोटी। और बेटी, और रोड पर तो ही किते 1 बजे पहले ही वारी बुलावै, सारे आली छो में आवैं, सारे राम छो में, ओड़ पर रोटी होया करै आली जी। म्हारा आली जुकर कै न्यू चलना पड़ै, जब पहले चले जा तो गाल बक्कै। छोरी चोद तो दूम थे, थारा घर में काम नहीं था। छोरी चोद रांड आड़ै आगी, मैं चली जाणा मन्नै बेटी चोद की, काम नहीं था उड़ै कुछ। अर तो वो गाल बकदा, उस तै डरते हम 1 बजे जाते। वो 1 बजे क्यों बुलाया करदा? वो छक कै जोटा लाग लेंदा, वो खाया पिया हजम हो जाता उसका। अर फेर वो जिवारा पाड़े पाछै जोटा लाया करदा रे, जाए पाछै मारे, रोटी धर दे, जिवारा पाड़ ल्यां, पाणी भर ल्यां, कोई पता है। फौजी था मेरा बाबू पहले, छागल ही थी। फौज में तो नाम कटा के आ गया था मेरा बाबू। फेर वो छागल ही बोल्या करदे, इतनी लंबी लंबी, इतनी चौड़ी, एक पैंडा पाणी आ जा। और तो एक घाम में धरी रहूं, ताता पाणी ना होया करदा उनमें, इतना सीला रहा था। वो छागल भर के ल्यांते भाई। और फेर जब वो जोटा लांता, खा के रोटी और बळदां नै जिवारा और पी के एक हुक्की और अपणा सो जाता खेत में। 1 घंटा सोंता वो, 1-1.5 घंटा सोंता कति छक कै। 1 बजे तै और 2 बजे तै, 2:30 बजे तै, हाड़ै तै सोंता वो। फेर उठ के फेर एक हुक्की पाड़दा, एक हुक्की भर कर पी के फेर तो भाई वो 7 बजे हल छोड़ता, सांझ के 7 बजे अंधेरा झाला वाला हो जाता, जब आया करदा कति अंधेरा। अर तो भाई मेरे बाबू नै नाम लिखा दिया मेरा, मैं जान लागी स्कूल में। अर तो भाई एक दिन प्रार्थना हुई थी, प्रार्थना होए पाछै जुकर बालक लाइन में चला करते, लाइन में थोड़ी सी दूर चाले, बालक भाज लिए, तो गेल्या मैं भी भाजूं भाई, मैं क्यों तू रहूं, हैं? सारे बालक भाज लिए तो मैं भी भाज ली, भाज भाज कर क्लास में बैठ गया आण कै। और तो भाई उस मास्टर नै के करया, और तो सारे बालक सबके लनम दा उसकी क्लास के भाज लिए। उसनै तो ले कै डंडा और दो दो डंडे मार दिए, किसे कै दो मारे, किसे कै चार मारे, किसे कै एक मारे, किसे कै दो मारे, सबकै मारे भाई खच खच के। और भाई मेरा तो होया दर्द, मेरा कदे लागे तो थी नहीं, और मेरा तो मार दिए उसनै पिंडियां पै घणे करड़े। मैं तो बगा के झोला, अर मैं कहा तन्नै नहीं मास्टर, तेरी नहीं कुर्सी खसवा दूं तो मेरा भी नाम नहीं, हमरे बाबू ना लेंगे। वो न्यू बोल्या, "इधर आ, इधर आ, इधर आ, उल्टी बोला, इधर आ।" वो न्यू कूदन लग गया। मैं तो भाई भाज आई, झोला भी बगा आई। मैं कहा ले, ठेठ के भी, ये झोला भी ले तू। भाई उसनै बालक भाजाए पाछै, मैं कित्थे आऊंगी? वो तो घणी कसूत भाज्या थी भाई, घणी कसूत आखर। अंगा इतना था, मैं न्यू कहूँ क्यूकर अभी काबू में नहीं आ रहा, न्यू सबक्यां न्यू मारया न्यू ठा ठा को, अरे टूट गए। अर तो भाई बालक भाजे, थोड़ी दूर तो ही भाजे, मैं नहीं थी आई, भाज आई। भाई मेरा बाबू आया, मैं उधर रूस कै न पड़ गई, रोऊं रोऊं, खेत में भी नहीं गई। मेरा बाबू आया 7:30-8 बजे ही। अर तो भूख छोड़ दी। भाई, के हो गया मेरी लाडो, के हो गया मेरी बेटी, के हो गया? अर बेरा है, के कहा करदे सारे पड़ोसी, सारी गाल म्हारी, बहुत भारा ठोला था म्हारा, सारे न्यू, इतनी मुंडी काली कलसंडो है और भले थी तो प्यारी लागे, ये के छोरी है या? अर म्हारा बाबू फेर को न्यू कह देंदा, सब आगे, ए, कोई कितने लाड, छोरे देख कितने सुथरे, इनके लाड नहीं करदा, इस काली सी के लाड करे जा, और झोटड़ी ही पालदा आवे है इसने, के करेगा? अर तै म्हारा बाबू बहुत सीधा था, वो न्यू कहंदा, भुंक ल्यो, भुंक ल्यो, मैं तो अपनी बेटी न्यू पालूंगा। अर तो भाई, फेर ने, के हो गया मेरी बेटी, के हो गया? मैं बाबू मास्टर, म्हारे तै भाई सपाड़ उतर रे पिंडियां पे, गुल्ले पड़ रे, करड़े मारे। म्हारा बाबू का कित छो था, म्हारा बाबू कभी यही छो उठ गया, कदे मेरी माँ ने भी ना मारण दे म्हारे। मेरी माँ मारण चाले तो न्यू कहा करदा, मेरी सासू की कहीं ईंट मारी है, कम ता ठा गया, पाछे तै भी मार दे तो। न्यू कहा करता, इका सिर फोड़ दी, फिर माफ तो मान ली। अर तो वो गुल्ले देख के म्हारा बाबू को बस रोटी भी इसी ए खाई, हलता आया। मेरी माँ बोली, के बिजली पड़गी, मास्टर तो मारे ये करें, हैं? रोटी तो पेट भर के खा ले, सब दिन हाल जोड़ रहा। अब बस हाथ तो जून ही टाली है, छो उठ गया म्हारा, छोरी को तो करड़े मार रखे। भाई, मेरे बाबू ने के था, हल ना जोड़या अगले दिन, और वो मास्टर धोरे गया। मास्टर की खाट खड़ी कर दी कती, हाथ जोड़न लग गया। तन्ने मेरी छोरी का मारे किसे दिए, खाण ना दे है, के खोट करया था मेरी छोरी? अब सारी क्लास भाज ली थी, मैं सारे डंडके मारे थे। फिर भाजी कन बैठी तो थी, स्कूल में तो नहीं भाजी। प्यार तै समझा देंदा, तू मास्टर किस लिए है? तो भाई उस पर निरी डांट मारी भाई। अच्छा, फिर बोला, जा बेटी, छो में आया, बाबू कती नहीं जाऊँ स्कूल में। आ जाता, मन्या जाओ। न्यू पाले रखी है मेरी बेटी, छोरी चोद के रखी से, बेटी चोदां के लठ खाण तई मारया कर थप्पड़ चट्टू, ये मुन्ने मोगरे मारया कर, छोरी का कतनी पिंडी सजा रखी से। इसा मेरा बाबू था भाई। अच्छा, फिर भाई, अपना रोज रोटी ले जाती, और आना बाबू का पानी भर आती, और भाई उड़े नींद आ जाती तो फिर सो भी जाती, और भाई खेलण की मारी फिर भाज जाती। अच्छा, सारी बात बेबे देखियो, बचपन तै लेके और आज तई की सारी बताऊंगी, आज तई इतनी बताई है बेबे। राम राम बेबे। देखिए।